मंगलू बाबू मंगलू बाबू घरे आछुस कि ना कहला रे काटा कि ना ए तो मंगलू बाबू नुआ गाँव लोग खबर आसिले तुम टके देख के आइबू बोली नुआ गाँव लोग ओय एले घर द्वार ठीक ठाक আছে तो हाँ पिला मिसा बोलटा बोलटा मचुर ना खाए तो ना खाए ओय मंगलू बाबू पिला मिसा बोलटा मोदारी जुआ जुई काट ना केले बोरिंग मा गोटे गैरेज खुलला আছে बड़ा कुड़ा मिस जबर আছে ওই টকি পিলার মনে এলে তো দি দেবার কথা আজকালি আরি ঠিক আছে हाँ তোকে হলো পচারবি তা আর তোকে পচে কইবি हाँ ठीक है मंगलू बाबू ওই मुझे बेतवे হ্যাঁ লে যাতে বে टोके वाला पचार सर मुक्कोई बास হ্যাঁ হ্যাঁ एला जीप बेतवे হ্যাঁ যাও বাবু যা ए ननी मालती सुना ननी आओ कायला बाबा ए ननी नुआ गाँव लोग देख के आइबू बोली गिरी कहलाइनी सी पिला बोल टापुनी मौत सुर काटा ना खाए काय बोललुस नी को हठात रानी कही देलिस बाबा मके आजी আজি নয় রে ননি রবিবার দিন কেসে মনাই ভাই ठीक আছে बाबा मके 2 दिन टाइम दे मुई कहबी हाँ तेबे हाँ मके को तेबे ठीक है ले मुई आइ बाटे कवर फटाइबी हाँ बाबा मके फेज गोट गिलास दे ननी मके भूख लागला नी आलाओ नी हेलो कौन त्या चूस हमको तू लेवल 5 की ती आओ कि ना मैं कोई भी अरे दे मैं कोयला टानबूस ना पासो हाँ ना का दे रखली नहीं क्या बेबी हो गया दे हेलो जागिरा है हां हैं आ जागिरा kata ibu rak namu alo dagli ci alo dagli ya काय आला रे तांद्रा इकडे ढकलूस तर कोयलाटा ना आणि कुठलोक तर मागे देखली ना हेला तू यान बुसबे के बेल तो डब नहीं है कबूल बुस रो मालती तो काय आमर कर नेबिता तो काय कायटा दरकार सबु आन देबी तू एबनुआ कायन तेलुसनी पचते केनता है बुसबे की सेंती का तना कमालती मुई तो जीवन तानु अधिक बोल पाइलिनी ए दे सुन मक देखाबा कायलाइन केनता करूबे को देखबा काइलैनी गोरदांडाई गेला ए काली पर दिन के उदिले आजु रो काय मुई गोरे जीवता मुई गोरे गाले काडाल को डिसाइड करबू इटा कोया पया मुई तो डाकिरली लालू तो के मुई मोर जीवन तानु से अधिक बोल पाइलनी तो मुई गोड़ दिन ना देखले मुई रही ना पारी मुई मिसा मालती मोर जीवन तानु तो अधिक बोल पाइलिनी एले गोट काम करू डाबू कासु केते खोजबी खाली पर दिन लगनु उदिली आजु ठीक है पचे कहते भी मके हेले मालती मु जीवित हेबे डाबू डुबा केते खोजा खोजी करबी आरे तो कोइबे खाली पर दिन के उदिली आजु ई काय बोललुस निजे हाँ जू मैं यार काय बोलबी और सीधा हेले मु जीवित हेबे हाँ हेले गाली नहीं है मुई कोई भी है काली पर दिन के तो फोन करबी गाली नहीं है हाँ
এ মকে এবনু আকে এনতি কাকুতি করলানি কাইটা আনদে বলে হইস না আনদে এতার কাছে গেলে মকে দৌল করে রাখছে কি কেনতা করবার বে আলে দেখে পিলাকে দেখি দেখবি মনেলে সিটি মিশে উঠি যাবার বে আর বাবা কইতেরলা সাউকার কর পিলা বলি কইতেরলা ওই সত্যি আই দিল কাই বলতে লাই নাই ফোন লাগাই দেখবি টাকা হ্যালো এলে রবিবার দিন দেখা আছে বাবু ওই হ্যাঁ আসা ওই রবিবার দিন আসা এসে কিনা রবিবার টাইম কথাবার্তা করলো তুই টকবিলার তো মন এলা ওই ওই রবিবার দিন আসা বাবু Nah, basa babu ilang basa. हाँ, एले तुम्हारे बटर दान काटा कर सर लाओ। अच्छा था बाबू केदा करबो ये पानी बरसा तो समान ना देखा से मास के पीछे दुई तीन राइलानी सीधा तो सब बार दांडा कर देছি আছে আমি মিছা কাট কুট করিয়া দে গট ট্রাক্টর পানি ভিজে দিলু কয় আরে কালি কি আনবো বলতে রলু আরে পানি ভিজলা বেড়া একা আছে हां सेंती तो आला আছে আর কাই কোঠারে আনলে সেন্তি আরলা বেড়াই রলে সেন্তি আরলা হ্যাঁ আর কেতা করবো সেন্তি আকাইবে কান মোটি লাগি মিছা তেলে সরি না আইছি আছে সব সস্তা কজলাইনি সেটা আকা বড় জাটিয়েছি আছে এলে বাবু হ্যাঁ এলে ই বাবু কাজে আয় ওই এতার কাজে আকা বললা পড়া হ্যাঁ নাই ঠিক বাবু আকাইছে তোকে পিলার তো মন এলা নি ওই দি দেবা কথা এটা সেন্তি বলতে আকা আমি আইলু আর কেতা করবি তাতে ওই দুই লোকের মন কাম কে ওয়াক্ত আমি আইলু হ্যাঁ এলে তোকে মন মালতে এ ননি আল এদা বার কাই ইলেকশন বার ননি বার আরে ননি ইলেকশন আন নন কাই কাইটা উনান নালে আমি জিগুত হবে আমি কাউ বেলা খাও নাই ডৌ লাগাছে না ডোলটা हां डौ বলে আজকাল ডোল লাগারে জি डौ लगा হ্যাঁ পানি কিনা না গাবস কাই নাই অলপ জানি কি আমরা বললি গাই মুই হ্যাঁ বল কি নিকো ভালো এ ননি মালতি আর ননি লেগাও ইয়াতে আমনি আলে বাবুকে মন করলুস কাই আলে বাবু এটা তো লাজে মিশাই গেলা ননি হয় আরে কথাবার্তা তো এবু হ্যাঁ আছে কি নাই নি রেসি আরে পিলা তুই মন করলুস কি নাই মন করলি না এলা তো আলে এন্তা লাগা লাজি গেলা কেনতা করবু তা নাই বাবু আরে বচে মিশা আছে কি নাই আর দেখাতে কি নে নাই আইবু আইবু আরে তো রাইবু গোটকে রাখাইল নাই কি নাই আজকাল তো 2 আর 3 আর আজকে পড়ছি এসি নে দুই তিন আর না এলা না না চিড়ে আইবার আছে আখা ওই আলে জীবিত বাবু আমি নাই বাবু আপ তোমার কাছে রান্না বাড়া পড়াইলা আছে না কাই করি গেল কাই তুমি আইলা চাষ বলে কাই এলা কাইল কাইলু কি না কাইলে মিছে কাইলু না কাইলু মিছে ঘরের লোক মন করলাই সবু লোক মিশে মন করলাই মুই সিটি জিপ বেলালু মক করাব না ভাবনি রইলি বাই আরে আমি কাই ভুল করলি
मग नहीं बोललानी मग गरीबटा बोली करी से साहूकार और पिला के मन करला नहीं मोर सांग जिटकू को डाक बीता नहीं लोग जिटकू को डाक बीता हेलो हाँ जिटकू कौन थी आतीस ना हल पाइले तक में ना बरदांदा ही गला ओए कौन थी आज साल बेगी वाला पा पूरा टेंशन लग गया ना ओए यदि कोटार बाटे आओ अटेतली कत लो रे भी ओए हाँ बेगी आओ मैंने काटा करला नहीं एड की दाइनु आसे नहीं कतली मतलब जागरी बोल लिए के दाइसी काढ घातचे तर तमरा डॉक्टर लुस ना आइलुस की ना ओ यासले बस ए दे जिटकू भाई बरदांदा ही गला आती का पुढधांदा गेला से टोकी के पास री ना आला नहीं हां तो केंता करू बे कोनी केंता करूस बोले चिटोक के बिगड़े होगी मोर गोटाड़ी आचे आले केंता करी बिगड़े होगी ना एले केंता करू तू बेले केंता करबो ए दे सुने दे गोर काटा कोई देवी हां को से टोकिर नंबर परताने से पाते हां तार तानी से सेव रही हां रेसी रेसिंग नहीं रेसी तोर टाटो से देखते रला तार टाटो तू देखते रलू हां देखते लुसली हां देख कर ली मुई गोड़ प्लान करबी हां हां ए दे हां तार डोगरा तो गेरेत तानु आइसी ओए बोरी गुमा गरे गरे उमा गेरेत तानु आइसी हां आसला तेने ई बाटे जाइसी ई बात नु जाइसी ई बाट न जाइसी ताके सब प्लान करी नै कि ताके कोइबी हां बुझलु हां तो सेंटिया तेरला बोली कर कोइ दी मुई हां तो प्लान करले आ बिगड़ छी से टोकी मिसा हां बुझलु सोत का तेबे तुई मिसारी गोड़ कोंती रानबु नले बड़ धंदा ही जीवारी छी बुझलु सोत कथा हां मोगे तो एतकी हैरान करला हां देखलुस का ताके मिसा बोल रे रबा ना दी तेरे बहाना जुटा ना हां से मिसा केंती गोटलोक के धोखा देले से धोखा देला लोग केंती हेसी माने केंती करी से ओकर मन केंती भाबसी केंती हैरानी केते कांची केते के ए हेसी सेटा से बुझची मुई गरीब बोली मोके छाड़ी से सावकार करतिला मन आजकल टोकी मना सेंती हो बुझलु गोटे के भल पाइबे आरे गोटे के जीवाय सेटा आजकल विश्वास ना करबा ताके जिडगु भाई हां जेंती कुरेल में से भिगड़ जेंती मोगे जेंती धोखा देला नहीं की मोगे जेंती कांदाइला के तार तू जेंती नहीं दुई गुणा ताके कांदाऊ तुम चिंता ना करा हो सीधा काचे ई बात न असला दे तो ताके केंता केंता करी ताके जाले ओदरे देखबू आरी गुड़ दिने हां कौन टोकी कौन पिला के भल पाइबा आगुरु की धोखा देवा आगुरु सोय तोर हां चिंता करबा हां सोय तोर चिंता करबा नहीं यारी बुझले चिंता करिया कोन टाइल करबा এটা খালি টকি মনার পাই বল না যে পিলা মনার পাই কোন পিলা মেসে যদি কাক ধোকা দেলাই বলে এমতি যদি
করলাই বলে এতে কি খেলাইনি ସେମାନେ ବାବା କଥା ଭାବା କଥା ନୁହେଁ ଆରି ওইটা ଗୋଟେ ଖେଳନା ନାହିଁ ଯେ କେ ଏ ଗୋଟେ ଏମିତି କରିଦେଲା ସେମିତି କରିଦେଲା 2 ଦିନ ଟାଇମ୍ ପାସ୍ କରିଦେଲାନି ଆକେ ଗୋଟେ ଲୋକକେ ଭଲ ପାଇଲାନି ଆଶା ଭରସା ଦେଲାନି କଥା ବିବାହ ହେବି ଏମିତି ଏମିତି ବୋଲି ଲାଷ୍ଟକେ କ'ଣ ସାହୁକାର ଘର ପିଲା କି ଭଲ ପିଲା ଗୋଟେ ମିଳିଲା ବୋଲେ ବିଗଡ଼ା ଦିଗରେ ଆଦେ ଉଠିଗଲାନି ତାକେ ନାଇଁ ଯେମିତି କରି ମିଶା ଦେଖା ତମର ଉପରେ ନାଇଁ ମୋର ଉପରେ ଛାଡ଼ି ଦିଆସ ସେଟା ମନ ମୁଇଁ ଦେଖା କିନା ତାହା ମାନେ କେନ୍ତା କରି ବିଗଡ଼ାଇବି ହେଲେ ଯୁବେ ଯୋଉ ଯୋଉ ମୁଇଁ ତାହା ଜାଗବାର ଅଛି ଚାକିରି ହେବାର ଅଛି କହିବାର ହେଇଛି ঠেব না ভাই না ঠেব না ঠেব না ঠেব তুই আমার গাঁর কনে আনিলু তুই কি হয় তুই নুয়া গাঁ হ্যাঁ আমি নয় সে মঙ্গলবার তো কিনে লিউ চুস হয় ভাই না হ্যাঁ হ্যাঁ না গোট কথা কইবার রেলা কাইটা খরাব না বাবু বলে গোট কথা কইবি কো না ভাই না কাই কথা খারাপ ভাববি খরাব না বাবু তো না না বাবু কো এ দে না সে আমার গাঁর পিলা গোট শুনে ওই নেলাটা শুনে এলো কেনতা বললু তুই সেমতি এবছর না কই না হ্যাঁ তুই সেমতি রিসে কো দেখ কইলুস বেল কো আকা দেখ হ্যাঁ কো আকা দেখ কইলুস বে কো আকা কইবি, দেখ হ্যাঁ? হ্যাঁ কো এত না ভাই না বিশ্বাস কর না হেলা তুই মোকে মিছ কইলা নি বলবু তুই দেখি দেখ মোবাইল টাটস দেখ না তাহরটা দেখি দেখে দে আরে এটা তো ঠিক মুই সব কথা কথা কইবি না এটা তো মোর মাইজি হ্যাঁ তুই নেলাটা দেখা পিলার না কাই নাও পিলার না লালু ওহো এ তোমার গাঁর ইতিরা পিলা মোর শুনে আর ইসি নাই পিলা ওহো ভলে কইলুস না ভাই যা হউ মাতর ভলে কইলুস মোর ধাঁদা হি যাইতা নইলে জানলা লোক বলি কই দিবি নাই ভল করলুস ভল ভাই মুই জীবিতা তাকে কেনতা লোক ডিসাইড করবি ডিসাইড করব ভলে কইলিস না ভাই ও জানা জিবি না জানা এ বলতে মোবাইল লোক দে তো এমতি ধাঁদা নিয়ে কি টিকটককে মুই আনলি আছি ই লালু বলে কার নাম হ্যাঁ হ্যাঁ বলে ডাক দিতা এ মালতে মালতে কাইটা হলা কাই দিন মারলুস নি এটা কার ফট রে এটা কার ফট এটা কার ফট লালু বল কোন পিলা হ্যাঁ ফট লোককে ভাল পাইতে রেবো সারি তুই মকে বিবাহ লুচুস এটা কার ফটো এটা না জানি তুই কোন পিলা ভাল পাইতে লুস নাই কো তো নাই কাইটা নাই এটা কে কোন কার পিলা এটা হ্যাঁ এটা কাই টাটস মধ্যে গেলুস নি লালু বল কার নাও সে পেলা আছে মোবাইল লগে লালু বল কার নাও হ্যাঁ আর মোর লগে আছে তুই নাকরা আইলুস নি আর নাই বললুস নি যা তুই গোট লোক ভাল পাইবো আর মকে বিবাহ বস যা জন্তি তাঙ্গ আইলুস সিটি আদা যা ओहो मैं बोल पाए तेरे लालू के ओहो इटा कायदा ही गला मुई तो लालू के बोल पाए तेरे ली मोबाइल लगे नंबर ला मैं डिलीट कर ले ताकि मोबाइल नंबर डिलीट कर ले मैं तो गिनस्ता ना तिक वे मैं नर नहीं कि तेनर नहीं गली मुई तो बोल पाइली सोच का था मोबाइल नंबर डिलीट कर ले ताकि से टाटा उसले गए इटा देख कर आका इटा सब गांदा ही गला जिब्बे करे आका এন্তা বলি কইতে রইলুস তুই রে মালতী মোর জীবনকে তুই বরবাদ করি গলু